नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर गाना जाड़ा लागता एक बार फिर से दोबारा आज रिलीज हो चुकल बा शाम 4 बजे विल वेट भोजपुरी यूट्यूब चैनल पर। त गाना बहुत ही शानदार बा, जाके आप लोग सुन सकतानी। लेकिन ई खबर में हमनी ई बात पर चर्चा करे वाला बानी कि ए पर बहुत ही ज़्यादा दावा हो रहल बा कि गाना कुछ सेकंड में, जी हाँ, कुछ सेकंड में ई गाना जौन बा 5 लाख व्यू प्राप्त कर लेले बा और साथ ही 30,000 लाइक प्राप्त कर लेले बा। जी हाँ, तेकरा बारे में बहुत सारा दर्शक लोग पूछत रहले कि का अइसन हो सकेला। तो आप सबके बता दी कि अइसन नामुमकिन बा। जी हाँ, नामुमकिन बा कि भोजपुरी में अभी उतना बड़का लेवल त ना आइल बा कि कुछ सेकंड में ही जौन गाना बा उ 5 लाख व्यू प्राप्त कर ले और 30,000 से भी ज़्यादा लाइक प्राप्त कर ले। अगर ऐसन रहित तो बहुत ज़्यादा खुशी हो, लेकिन आप सबके बता दी बहुत अफसोस के बात बा कि ऐसन ना भइल बा। ई गाना पर या तो पहले से ही ऐड चला के और अंदरे अंदरे एक सेटिंग कल गेल हुई। जैसे एक बार पहले पावर स्टार पवन सिंह जी के गाना पर भय रहे कि कुछ सेकंड में ही दिखावत रहे कि लाखों व्यू बा, लेकिन ऐसे नामुमकिन बा। तो पवन जी होकस चाहे खेसारी जी होकस, जौन चीज़ गलत बा तौन गलत बा। अगर उतने ज़्यादा डिमांड रही तो ई गाना के कि कुछ सेकंड में एक 5 लाख व्यू मिल जाए, तो अभी तक ई गाना के व्यू जौन बा वो मिलियंस में चल गए रहे। करीब 3-4 मिलियन तो आराम से हो गए रहे अगर उतना ज़्यादा डिमांड रहे तब। लेकिन वैसन चीज़ है ना बा। अभी भी जाके आप लोग देख सकतानी गाना के व्यू शो कर रहल बा करीब 6-6.5 लाख के आसपास, और जौन लाइक के संख्या बा वो करीब 80,000 के आसपास शो कर रहल बा। अभी जब हम ई खबर बना रहल बानी 80,000 कंप्लीट भी न भइल बा, करीब 78,000 से प्लस हो चुकल बा। तो यह जानकारी रहे, आपके चाहे अच्छा लागो चाहे बुरा लागे, लेकिन जौन सच्चाई बा उ सच्चाई बा आप लोगन के बतावेला चाहत रहनी। यही चलते बता देनी कि 53 सेकंड चाहे 30 सेकंड चाहे कुछ सेकंड में ये नामुमकिन बा कि 5 लाख प्लस व्यू हो जाए। वो फेक व्यू बा जो कि गाना रिलीज़ करे से पहले ही हो पर शो करवा लिहल गए रहे। तो ये जानकारी रहे। अगर पसंद आयल बा तो लाइक करी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। जय भोजपुरी, प्रणाम।